शैल लगदा ऐ जिसलै दिक्खो मां दे दरबार उप्पर भगत आइयै अपनी हाजरी लांदे न। बड़ा गै शैल लगदा, अच्छा लगदा ऐ कि जेल्लै हाजरी लाने आह्ले अपनी हाजरी लांदे न, ओह् बड़ा शैल इक रुख बनदा ऐ, ओह् बड़ा शैल वातावरण। अस इं'दे कन्नै गल्लबात करने आं। एह् दिक्खो, एह् मां दा भगत ऐ, एह् अज्ज आया ऐ, कल इ'न्नै अपने बच्चे गी लेइयै आना ऐ। ते जि'यां गुड़िया अपने भैन ऐ जां भ्राऽ ऐ, कोई ते रिश्ता नेहा ऐ। अस इं'दे कन्नै गल्ल करने आं। केह् नांऽ जी तुं'दा? कलावती। कलावती जी, एह् थुआढ़े कन्नै थुआढ़ा केह्ड़ा परिवार ऐ? एह् मेरी बहू ऐ, मेरी पोती ऐ। एह् बहू ऐ? एह् पोती ऐ मेरी। ते एह्? एह् बी अपनी बेटी ऐ। बेटी ऐ। ते किन्नी देर होई इत्थै आंदे बावे आह्ली माता दे दर्शन करदे? बहुत देर हो गई। बहुत देर, 20 साल। लगभग 20 साल। ते जिसलै ढोल बज्जा दा हा ते एह् रोन निं होआ धड़कने गै, हैं? कि जे माता दे दरबार उप्पर जेकर हाजरी निं लाई मस्ती च ते केह् फायदा, हैं? ते एह् सारे विद परिवार तुसें किन्ने अच्छे तरीके कन्नै अपनी मस्ती दस्सी ऐ कि माता दे दरबार गी सब किश भुल्ली जाओ ते माता दे नांऽ पर मस्त होई जाओ। ठीक ऐ, एह् गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुस हर तक, हर दृश्य दिक्खी सकदे ओ। कुसै वक्त बी तुस अपने फेसबुक उप्पर जाओ, अपने यूट्यूब उप्पर जाओ, उत्थै लिखो गुलिस्तान डोगरी चैनल, ते तुस एह् सारे तक जेह्ड़े अपने कन्नै जेह्ड़ी गल्लबात होंदी ऐ जां कुसै कन्नै गल्लबात होंदी ऐ, तुस दिक्खी सकदे ओ गुलिस्तान डोगरी चैनल। जै माता।